राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातिर एक सत्य घटना लेके आई हूँ, सुणियो और बताइयो भाई इसमें के सही लाग्या आपनै, के गलत लाग्या। पूरी घटना सुण के ना कमेंट में ज़रूर बताइयो भाई, अपनी राय ज़रूर दियो। और या बात है 2014 की और हरियाणा की है, बस इतना ही बता सकां हाँ। और मन्नै भी भाई एक भाई पै सुणी थी, तो आज आपनै सुणाऊंगी मैं या घटना। तो सुणियो भाई के होया कि एक गाम में दो जणे एक घर के बारणा आगे जाके ना भाई उन्नै दरवाजा खटखटाया। तो भीतर तै भाई आया घर का जो मुखिया था, तो उसने देख्या भाई दो आदमी हैं और एक आदमी का हाथ में छोटा सा बच्चा है, कपड़ा में लपेट रहे हैं। तो बोल्या, "अक भाई कुछ चाहिए?" अक भाई हाँ। बोल्या, "हमनै कसी चाहिए है?" अर बोल्या, "या बेटी गुजरगी होंदे।" तो बड़ा गाम था, उसने सोच्या ले होंगे भाई गाम के, अर भूल आए होंगे कसी कासी घर तै। तो बोल्या, "भाई ठीक सै, मैं ल्याऊँ हूँ कसी, अर मैं भी चालूँगा माटी दिवाण।" तो गाम राम में भाई न्यूए गैल हो लिया करै हैं। सुख में तो चाहे भाई बिना बुलाए बेशक ना जाओ, लेकिन दुख में तो भाई बिना बुलाया, चाहे भाई परला पाना का हो, उरला पाना का हो, कित्ते का हो, दुख सुख में तो भाई साझा करै हैं। तो बिना ही बुलाए भाई बेरा लाग जाए तो गैल हो लिया करै हैं। तो न्यूए भाई वहाँ फेर दो तै तीन हो गए, तो भी चल्या गया वो घर आला भी। तो फेर गाल गली में भाई जिसने भी देख्या, अक बाळक नै माटी दे के आवैं हैं, तो वो भी गैल हो लिया भाई। किसे नै भी न्यू नी पूछ्या, अक भाई किसका है, कौण सै। तो न्यूए सोच्या भाई गाम का है बाळक, तो दिवा आवां माटी। तो न्यू कर करके ना गाम के घणे जणे इकट्ठे हो गए। तो जाके ना भाई उस खातर भाई गाड्डा में चले गए, जड़ै भाई बाळक आप दफनावां हां अपणा, भाई बड्यां का तो अंतिम संस्कार करें, सब नै बेरा है अग्नि में, और बच्चे नै भाई अपणा नै माटी देवां हैं। तो गाड्डा में चले गए, तो उस खातर भाई खड्डा खोद दिया बेटी खातर। तो जब उस बेटी नै भाई उस खड्डा में धरण लाग गए, तो उसमें हलचल होई। तो भाई सारे आदमियां नै देख्या, तो सारे आदमी बहुत खुश होए, अक भाई या बेटी तो जीवै है। तो बहुत खुश होए। लेकिन जो वह दो आदमी उस बेटी नै ले रहे थे, वह खुश नहीं होए। उनके चेहरे पर भाई बिल्कुल भी खुशी नहीं आई और वह भाई होंस धोले हो गए उनके, तो न्यू देख के ना, अक भाई इसने हलचल करी। तो या बात देख के ना भाई सारा गाम के भाई हैरान हो गए। अक सारा गाम तो खुश होया, अर जुणसियां की भाई बेटी थी, वह खुश नहीं होए, अक दाल में कुछ काला है। तो वो बोले, "भाई, सारा गाम तो खुश होया, बेटी जीवै है, अर तम बोल्या राजी नहीं होए, बोल्या यू माजरा के है भाई, हमनै तो कुछ दाल में काला लागै है।" तो किसे नै भाई नरमाई तै पूछ्या, किसे नै सख्ताई तै पूछ्या, अक भाई साची बता दो, बात के है? और किसे नै भाई इतनी देख के ना, अर उनका भाई हाव भाव देख के ना, तो 112 नंबर पर फोन कर दिया। तो पुलिस आ गई, 112 नंबर पर फोन कर दे, उन्नै कुछ नहीं भाई जवाब दिया उड़ै तो, अक या तो भाई म्हारै धोरै तो मर ए गई थी और इब जीगी, के बेरा हमनै कुकर जीगी। तो पुलिस लेगी उन्नै पकड़ के नै, गाम आळां तै तो उन्नै कोई आई गई नहीं दी खास। तो फेर पुलिस नै वह सख्ताई तै पूछे, अक भाई बताओ, माजरा के है यू? क्यों तम भाई उस बेटी नै दफनाओ थे अर वा जीवै थी, तो कुछ ना कुछ भाई गड़बड़ है। तो सख्ताई तै पूछ्या पुलिस नै, तो भाई उन्नै साची बताणी पड़ी। तो यू माजरा के था, माजरा के था वे बाहण बेटियो, बाहण भाइयो, है के जिसकी वा बेटी थी, वो भाई दिहाड़ी मजदूर आदमी था, रोज कमा ले अर रोज खा ले। तो बस मुश्किल मुश्किल तै गुजारा हो रहा था। उसने बताया, अक जी मुश्किल मुश्किल तै गुजारा हो रहा था, फिर शादी होगी तो और जिम्मेवारी और खर्चे बढ़ गए भाई घर आली गेल्लै। तो फिर घर आली का भाई बच्चा हो गया पेट में, तो और भाई जिम्मेदारी बढ़ गई। तो फिर के होया, जब वह बेटी भाई 7 महीना की थी गर्भ में, तो उसकी माँ का भाई पेन चालू हो गए। तो उड़ै डॉक्टरां के लेके गए भाई, गाम में अस्पताल था, तो वह बोले, अक भाई म्हारा तो बस का नहीं, अर सातवें महीना में बच्चा है, दर्द तो होण के हैं, लेकिन म्हारे धोरै आड़ै पूरी सुविधा नहीं है, जो हम इस बच्चे नै आड़ै जन्म दे दिया। तो ओड़ै तो उन्नै भाई पर्चा काट दिया सरकारी हॉस्पिटल का। तो सरकारी हॉस्पिटल में ले गए, तो ओड़ै उन्नै भाई वो बच्चे तै जन्म दिवा दिया। तो वा सतमासी भाई वा कन्या हुई। तो फिर उस कन्या नै भाई शीशियां में धरण की ज़रूरत थी, बहुत कमज़ोर थी, सतमासी हो रही थी। तो जितने ओड़ै शीशे थे भाई उस अस्पताल में, तो पहले भाई बच्चे थे उनमें सारयां में। तो उन डॉक्टरां नै कह्या, भाई फलाणा फलाणा उसमें चल्या जा, इसनै लेके ना प्राइवेट हॉस्पिटल में, अर ओड़ै रख दिए। तो भाई किते जावें, तो ओड़ै भाई रुपये न्यू कह भाई 10,000 जमा करा दो, 20,000 जमा करा दो, कोई 30,000 जमा करा दो, मुँह मांगे पीसे मांगे भाई। प्राइवेट अस्पतालां के अपने अपने रेट सबके। तो फेर उल्टे आए, अक जी इतने इतने रुपये मांगे हैं, अर म्हारा तो इतना ब्योंत कोनी। और कोई कहवै भाई ओड़ै, वा जनरल वार्ड में थी भाई, पूरे ओड़ै तो भाई दो दो पड़े रहे हैं एक बेड पे। तो कोई कहवै अक या जी भी गई, तो हमने खर्चा भी ला दिया, तो या इसका किमे न किमे कमी ज़रूर होवेगी, तो या सही नॉर्मल नहीं होंदी है, या अपंग हो जाएगी, कोई कह किमे हो जाएगा, कोई कह किमे हो जाएगा। तो या सही भाई जो नॉर्मल बच्चा होया करे है, तो इसी नहीं होंदी है। तो किसे नै न्यू कह्या, तो सारा दिन बेचारे वहाँ उल्टे सुल्टे भाई, फेर देख्या जाके नै, कोई भाई सस्ता सा हॉस्पिटल मिल जा, अर उसमें मैं इसनै भाई शीशियां में रखवा दूँ या बच जा। तो सारा दिन भाई भाटे बढ़िए हांडे गए, तो उन्नै कोई अक जी हमनै कोई भी इसा सुविधा नहीं मिली। तो बिना पीसे प्राइवेट हॉस्पिटल भाई उसनै दाखिल करे नहीं, और सरकारी अस्पताल में भाई उस खातर जगह नहीं, कोई शीशा खाली नहीं जिसमें भाई उसनै रख सकैं कन्या नै। तो फिर भाई उसका साला नै, साला था उसका गेल्लै, उसनै अर भाई जिसकी बेटी थी, अक जी हमनै जमा थक हार के ना भाई, ना तो भाई चाहे म्हारी गरीबी ला लो, चाहे कुछ ला लो जी, तो हमनै थक हार के ना और कुछ नहीं बोल्या सोची, न्यूए सोची अक भाई कोई कहवै है या भाई नॉर्मल नहीं होवेगी, अपंग हो जाएगी, किमे किमे हो जाएगा इसका, बड्डी होया पाछै या तो सही सलामत नहीं होवेगी। और भाई तंग आ लिए तो के करां? तो उन्नै दोनुआं नै भाई योजना बणाई, अक आपां इसनै मार द्यां बेटी नै। तो फेर बतळाए आपस में, अक मार तो द्यां, फेर मारां कुकर, घेटी में गूठा तो कोनी दिया जावै, मारी भी कोनी जावै। तो फेर भाई उसका साला बोल्या, अक आपां न्यू करां, अक इसनै जिंदी नै बोल्या दफना द्यां। तो भाई दोनुआं की सलाह बण गई। और फेर जी हमें पास में गाम था, तो उस गाम में चले गए। और फेर आगे का भाई माजरा गाम आळ्यां नै बेरा ए है। तो न्यू अर न्यू कहाणी थी जी, अक जी वा बेटी मर कोनी रही थी, जीवै थी। फेर सिर्फ हमनै बेरा था या अक जीवै है। तो ओड़ै फेर सबनै देख ली, तो या बात फूट गई। और वा बेटी भाई पुलिस नै अस्पताल में दाखिल करवा दी। और गाम आळ्यां नै भाई, जिस गाम में उसनै दफनाण आए थे, सारयां नै सलाह बणाई के इस बेटी का भाई हम खर्चा ठावांगे, जो भी खर्चा लागेगा इसका, तो हम उठावांगे। तो भाई सारा गाम नै भाई चंदा कट्ठा करया। तो भगवान के इसे करणे हुए भाई, वा बेटी 10-15 दिन की तो जी वा, तो फेर वा भाई जीवन की जंग हार गई। क्यों उसनै भाई टेम पर उसका उपचार नहीं मिल्या उसनै। के बेरा भाई टेम पर उसनै इलाज हो जांदा, टेम पर भाई उसनै जो उसनै चाहिए थी भाई, ज़रूरत थी ट्रीटमेंट की, वो मिल जांदा, तो शायद वा बेटी भाई बच जांदी। तो उसनै भाई जब ज़रूरत थी, जब उसनै भाई वा सुविधा मिली नहीं, तो वा अपनी ज़िंदगी की जंग हार गई भाई। गाम आळ्यां नै भाई बहुत अच्छा काम करया है कि उस खातर भाई, उस बेटी खातर, एक अनजान बेटी खातर भाई इतनी सोची है कि गाम नै चंदा इकट्ठा करया अक हम इसका इलाज करवावांगे, लेकिन वा बेटी भाई बची नहीं। तो बताइयो भाई, बाहण बेटियो, बाहण भाइयो, आप इस घटना में के आपनै सही लाग्या, के गलत लाग्या? तो भाई देखो, उसकी गरीबी नै भाई के पाप करण पै वा मजबूर कर दी। तो भाई या बणी उस बेटी गेल्लै। तो यो एक भाई अभी श्राप ए था उसका बिचारी का, कि एक गरीब माँ बाप के पैदा होई, के बेरा भाई अमीर माँ बाप के होंदी तो उसने सारी सुविधा मिल जांदी और वा जी जांदी। तो वा चली गई भाई इस दुनिया तै नुए। तो आप इब नू बताओ, इसमें आपने के सही लाग्या, के गलत लाग्या? तो उस इंसान ने भाई पाप तो बहुत बड़ा करण चाल पड़े हुए दोनों भाई जीजा साला। तो उसने कह्या अक यो काम भाई मेरे तै गरीबी ने करवाया। तो इब आपे बताइयो भाई, मेरी तो समझ तै बाहर है या बात, के आपने सही लाग्या और के गलत लाग्या। तो जो वो भाई इंसान अपनी जिंदी बेटी ने भाई दफनाण चाल पड़या, के यू सही बात थी? उसकी गरीबी भाई ने वो मजबूर करया यू काम करण खातर। या बात आपने सही लागी या गलत लागी? तो जीजा साला ने भाई दोनों ने मिलके या योजना बनाई, जिंदी बेटी ने दफनावां, या बात सही लागी के गलत लागी आपने? तो अपनी राय भाई जरूर दियो इस घटना में। या एक भाई विचित्र सी घटना थी और बहुत भाई या मार्मिक घटना थी। तो दिल दहल जावा इसी इसी बात सुन के। देखो उस बिचारी का भाई के कसूर था। तो किसे ने तो भाई दुनिया में तो जावे हैं, जब भाई उन्हें माटी देवे हैं, दाह संस्कार करे हैं, और उसका देखो भाई, उसका बिचारी का जिंदे का भाई दफनाण आ गए, और वो भी जिसने भाई जन्मदाता, जो उसका जन्मदाता। तो बताइयो भाई आप जरूर, आपने के तो सीखण ने मिल्या इस घटना तै, और अपनी राय अपने हिसाब तै भाई अपनी सोच विचार के ना तो एक सभ्य कमेंट के जरिए आप जरूर भाई इस घटना के बारे में जरूर अपनी राय दियो। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।